उल्टा चोर कोटवार ल डांटय, ये कहावत ला आप मन कहीं ना कहीं सुने होहव, मगर देखे नहीं होहव। मगर ये वीडियो में आप मन ला दिखाबो भी, साथे साथ हमर छत्तीसगढ़ के सरकार ला कोन आदमी चलावत हे, कोई समझ आबे नहीं करत हे। अभी लगातार छत्तीसगढ़ में सुशासन के तिहार चलत हे। सुशासन के तिहार में छत्तीसगढ़ के हर नौजवान ला, साथी ला, जहुरिया ला और वो क्षेत्रवासी मन ला सपोर्ट करना चाहिए सरकार के, काबर कि सरकार हा तभे बढ़ही जब तुम सपोर्ट करहू। सुशासन के तिहार म हर समस्या के समाधान करे जावत हवय, ये सुने हव मैं हा। साथ ही साथ म जनता ह अगर सड़क म उतर के अगर नाराबाजी करत हे, अपन समस्या ल लेके धरना प्रदर्शन करत हे, तो सरकार ह ओला नहीं देखय, न सुनय। वो सिर्फ और सिर्फ तिहार म जेन समस्या आही, तेने ल सुनही। आप मन ल मैं बताना चाहत हूँ, बेमेतरा जिला म एक मोहभट्ठा गांव हे, जेन गांव म आयोजित करिस हवय ए कार्यक्रम ला, जेन म पूरी तरह से सन्नाटा छा गे रिहिस हे। ये बात ला ए पाय केहे ल परत हे, काबर कि हमर छत्तीसगढ़ के कैबिनेट मंत्री दयाल दास बघेल जी ह आबकारी विभाग के अधिकारी ला सबके सामने म खड़ा करके चमकावत हे, थोड़ा बहुत सवाल जवाब करत हे। और सवाल जवाब अतका होइस हे कि वो वीडियो अब वायरल होय धर लीस। आप मन ये वीडियो ला पहली देखा, ओकर बाद फिर आगे बात करते हैं। क्या कार्रवाई करोगे 3 दिन में, बताओ। छापा मारेंगे। क्या करोगे? छापा मारेंगे, कार्रवाई। छापा मारोगे तो पकड़ाएगा? अरे, दारू तुम ही दे रहे हो उसको, और तुम ही बता दोगे छापा, क्या छापा मारोगे? पुलिस कहाँ है? पुलिस विभाग, आप लोग देखो, कौड़िया में दारू बिक रहा है, कौड़िया और झाल, ये लोग क्या पकड़ेंगे? ये लोग तो बेचने हैं, यही लोग तो दारू दे रहे हैं और बोल रहे हैं 3 दिन में बंद कराएंगे। आप लोग देखो दोनों गांव में, और हफ्ता भर का मैं समय देता हूँ। जैसे कि वीडियो में कहत हे दारू के बारे में, शराब के बारे में, शराब के बारे में अगर कहत हे भाई, तो सवाल ये उठथे एमा कि आबकारी विभाग अधिकारी के ऊपर में कोई ना कोई साहब बैठे रहिथे। और सबसे बड़े बात ये हवय, छत्तीसगढ़ के सरकार ह, मैं एक सरकार ला नहीं, कोई भी सरकार बनथे, तो छत्तीसगढ़ के सरकार ह दारू खुद पुलिस वाले मन ला खड़ा करके बेचत हे। उही मन ला एक गार्ड खड़ा कर देथे, गार्ड बना के, और खुलेआम दारू बेचत हे सरकार ह। तो सरकार ला फिर कोन चमकाही? ये सबसे बड़े बात होथे। आबकारी विभाग के अधिकारी जेन हवय, तेला कहत हे कि तहीं ह ओला सप्लाई करथस और तोरे विभाग के ह, और तुहरे विभाग के आदमी छापामारी करथे, तो उहू का कर सकथे बेचारा ह? मेन तो सरकार होथे ना, सरकार दारू बंद करे, फिर वो कहाँ ले सप्लाई करही, देखत हन। ये सबसे बड़े सवाल उठथे। एमा आप मन के का कहना हे, एला कमेंट में बताहू। और दयाल दास बघेल जी ह जो भी फटकार लगाए हवय, वो बहुत अच्छा करे हवय।